ପିଠା ପୋଡ଼ା ଚିତା ଦିଆ କେତେ କଣ ଏ ଆଜିକାଲିକା ଛୁଆକି ଉଦଣ୍ଡିଲ ମା ଡେଙ୍ଗା ଡେଙ୍ଗା ଚପଲ ପିନ୍ଧି ଅଧା ଖଣ୍ଡେ ସାର୍ଟ ପିନ୍ଧି ସ୍କୁଟି ଗାଡ଼ି ଧରି ଖାଲି ଘିରି ଘିରି ବୁଲୁଛନ୍ତି ଆଉ କଣ ନା ହାଲୋ ହାଏ ବାଏ ଏ କଣ ବିଦେଶରୁ ଆସନ୍ତି ନା କଣ? बापा आसले केते मजा बापा आसले के बापा मामा दुई जण जाक मो बर्थडे रे रहिने हेले मो बापा सेफ मो बर्थडे रे रहउथि मो संग साथी तांको बर्थडे रे फोटो क्लिक करी व्हाट्सएप इंस्टा सब बड़े शेयर करती किंतु मो करे पारेनी कांती ना मो बापा ही न थांती मो बर्थडे रे सेफ्टी फाइन कांती न थांती हे मो कहबा कहि बोली जेसी मो बापा जाय फौजी दिसो सेफ्टी फाइन सबरे कहते आसी बोली खेले आसी ही पारंती एथर छाड़ी जाओ आगे कौन वो सुनेंगे इसे फिल्मी तो आती चुकी ସେମାନେ ଲୋକଙ୍କ ଉପରେ ଜୁଲୁମ କରୁଛନ୍ତି ଆଉ ମାରି ମାରି ପିଠି ଫଟେଇ ଦଉଛନ୍ତି ଆରେ ଏ ମାଟି ଆମର ଏ ପାଣି ଆମର ଆମ ବାବା ମା ଏଠି ହକରେ ଫସଲ ଫଳାଇଛନ୍ତି ଆଉ ତୁମେ ମାନେ ଶାସନ କରିବା ପଳେଇ ନସି ଏଠି ଆସି ଆମକୁ ଜୁଲୁମ କରିବ ଆମକୁ ଶାସନ କରିବ ଏ ଫିରି କରି ମୋ ହାଲୁରେ ପଡ଼ନ୍ତି କି ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ କରି ରକ୍ତ ପିଇଯାନ୍ତି ସେ ନଈ ଆଡ଼େ କେମିତି ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ସେଇ ତାର ସେ ଘିରି ଦଳ ତୁମକୁ ଦେଉଛି ପାଣି କଣ ବୁଝାଉଛ ମୋନା ବାଜିଆ ବାଜିର କଣ ମୁଁ କହିଲି କଣ ନା ମିଠାଇ ଗଲନି ତୁମେ ଯାହା କରୁଛ କର ମୋତେ ଲଗାଉଛ ମୋତେ ଧମକ ଦଉଛ ମୋତେ ମନ ମନେ ଖାଉଛ ମାରିଲା ଚାହୁଁଛ ମୋତେ ତାହେଲେ ମାର ଏ ମାଟିର କୋଉ ପ୍ରମାଣ ମୁଣ୍ଡ ଦେବି Maya!
गले ठीक আছে এটা ମୁଁ ପଢି ଦେବି नया वर्गमूला असीन कासी मेरी अम्मा तुम्हें हमेशा सताएगी एका खाली मने আছে নাহলে কিছু भी মনে নাই रात देखिले भगवान की कसम मैं मुंडा चक्कर बसलानी कोन କିଛି प्रिपरेशन ହେଇନି ଆଜି ତ ଆମ ଘରେ ପାର୍ଟି ଅଛି ହେଲେ ଘରେ କାହିଁ କୁଆଡେ ଦେଖା ଯାଉ ନାହାନ୍ତି ମା ମା କୁଆଡେ ଗଲ ମା एते बकी एमाटे जाइछे शॉपिंग करबाकू मते सब काम करबाकू पड़िबो चलो मो काम करबी अरे मो मां तो कहितला मते पूरी छाणीबा पई चलो मो पूरी छाणीबी पूरी छाणा सरीला चलो एबे मो घर पछिबी घर पछा सरीला मो एबे जाय रेडी हे के आसीबी लक्ष्मी कुआडे गलु हां मां कोन हैला मते आपण खुजुथिले कि लक्ष्मी ए सब कोन करलिसु ओधा लोकंकर गोड़ भागीची तो कहारो बांती होउची ए सब कोन हेची लक्ष्मी मां मो त किछि जानिनी आपण तो जेमिति कहितले मो सेमिति करली फिनाइल ले पूरी छाड़ीली आ घर को तेलरे पछिली मोर फूल कोठी रहिला मां अरे तो मुंडर मा टिके बुद्धि नै मो त कहितली फिनाइल घर पुछला पई आ तेलरे पूरी छाणीबा पई तो सब कोन करलु लक्ष्मी तो मुंडर मा टिके बुद्धि नै एते किया मने राखिनो मछिया फसिया तने को मन इच्छा जुझा करथिले ना कोन गोटे करिथिले ना ही थांता तीन